खुदा अहले सुन्नत को आबाद रखे, मेरे आका का मीलाद होता रहेगा। अल्लाह से अहले सुन्नत जे आलिमन के, अहले सुन्नत जे पीरन ऐं मशाइखन के रब शाद ऐं आबाद रखे। उन्हनि जे दम खम सां महबूब जा मीलाद थी रहिया आहिनि ऐं इंशाअल्लाह थींदा रहंदा, इंशाअल्लाह थींदा रहंदा। हाँ, जेके रोकण वारा आहिनि उहे लिकण में पूरा थई अॼुकल्ह। हाँ, जेके चवंदा शिकारपुर असांजो गढ़ हुआ, गढ़ वारा जो काॾे लिखी विया, गढ़ वारनि खे गढ़ थी वियो अथई। इंशाअल्लाह अञा अञा इहे ज़ौक़ शौक़ वधंदा, मीलाद अञा वधंदा। जे रोकण वारा थींदा ती आशिकनि जा इश्क बि जोश खाईंदा। साईं, हिन साल 48 मुल्कन में सरकारी सतह ते मीलाद मल्हायो वियो। 48 श्रीलंका जहिड़ो हिकिड़ो नंढड़ो मुल्क आहे जंहिंमें 80 सैकड़ो बुद्ध मत वारा आहिनि ऐं 10 या 12 सैकड़ो मुस्लमान आहिनि। कुझु वरी ॿिया मज़हब आहिनि। मुस्लमान अकलियत में तमाम थोड़ा आहिनि, पर हिन साल उन्हें श्रीलंका वारनि बि सरकारी सतह ते मदीने वारे जो मीलाद मल्हायो आहे। तूं केतिरो झलींदे आशिकनि खे, जीअं जीअं रोकींदे तीअं तीअं मीलाद वधंदो वेंदो। मीलाद मुनकिरन जा जेरा जिगर जलायो, सरदार सब जगन जो अरबी अमीन आयो, सरदार सब जगन जो अरबी अमीन आयो। खुशियों मलायो मोमिन, माखियों मखण विरायो। खुदा खुश करे अदे मोहम्मद नवाज के, अल्लाह जो रहमतू हुजन अदे मीर मारफानी जे मथा। केड़ो सोहणो महफिल मीलाद सजाई आहे। सुभान अल्लाह। शादी हालन में हुंदा है ने पंजो ये खटराग, पर अज कुरान पे पढ़जे मुस्तफा जो मीलाद। अज ही जमीन पे शाहिदी दी हिन हाल वारन के खपे ते हिनन को किरायो भाड़ो न वठन जो को भला जे वठंदा त बे मारफानी वट खोट कोन्हे का, पर हु बता महबूब जा गुलाम हन, उहे भी गुलामी जो सबूत त उहे भी देन न। मीलाद मुनकिरन जा जेरा जिगर जलायो, सरदार सब जगन जो अरबी अमीन आयो, सरदार अरबी अमीन आयो। खुशियों मलायो मोमिन, मीलाद सब मलायो। गुलशन में गुल टिड़ी प्या, बरसर लगी बहारी। गुलशन में गुल टिड़ी प्या, बरसर लगी बहारी। मोरन थे गीत गाया, जे वक्त जाम जायो। मोरन थे गीत गाया, मोरन थे गीत गाया, जे वक्त जाम जायो। खुशियों मलायो मोमिन, माखियों मखण विरायो।